ए सियान दाई। अई, कोन अस गा? मैं हरों वो। अई, काय गा? कहाँ जात हस वो? अई, मोला कहिथस गा? हाँ। ये दाई, काला बताओं मैं, कहाँ जात हस कथस गा? हाँ। तोर बाबा ना बिहने के 4 बजे तब के घर ले निकले हे गा। अउ काकर घर बइठे हे, कहाँ नहीं दाई, अइसे कई गली डहन खोजे बर जात हों गा। हाँ, ते बबा के बात झन पूछ सियान दाई। का होगे गा? बबा देवरी गिसे वो। हाँ? देवरी, देवरी। का तहूँ अब्बड़ लबारी मारथस, तोर बाबा हा देवरी जातिस, त घर में मोला बता के जातिस गा। हाँ। वाह, बबा इस ततियंग ते घर में रहिबे नहीं करे, तोला काला बता डारही। मैं तो एक एक के पानी गिरे, तान दिन भर घरेच में हों गा। हाँ, तो ओतकी जन बबा आय रिहिसे, मोला कथे, तोर सियान दाई आही रे, त बता देबे, मैं देवरी जात हों, अइसे किहिस। अई, वहाँ देवरी जात हों कहत रिहिसे? हाँ। त बोले, "अत्ती का जरूरी काम हा पड़ गिस होही गा? एक कन मोला घर में बताय बर समय नहीं मिलिस, ओकर काम ओसने हे गा। ओदे फलाना चल कहिथे नौकर सन जाही, ओदे ढेकाना चल कहिथे नौकर सन। रात दिन दूसरा के काम में जात रथे, ये घर के बूता हा बोहाय रथे, आन दे ला घर में तब ओकर मंजिल बतात हों गा।" चलो संगवारी हो, मैं तो बिहने जुआर से निकले हों चाय पी के, अउ मैं काम से देवरी चले गे रहे हों, अब बिना बताए घर से निकले हों, हो सकथे सियनहिन मोला पता लगात होही, घर जाना चाहिए। चलो, चलो। यहाँ का चिल्लई हे सियनहिन गली गली वो? अई गली गली का चिल्लई हे कहिथस? हाँ, हाँ। बिहने चाय पी के निकले हस घर ले, ते अभी आत हस, त ते हा गे कहाँ रहे? ए सियनहिन, ए सामान ला रख तो। अरे भाई, सियान आदमी, हाँ? कोई भी काम से लेग जथे, तेकर बर ते भड़कत हस यार। काबर नइ खिसियाहूँ सियान? अरे भाई, मैं काम से गे रहे हों देवरी। अई? अउ देवरी में मोला समधी मिले। उही ला कथों सियान, ए दे काम से फलाना जगह जात हों, ढेकाना जात हों, घर ला देखी रह। अइसे कथे, मैं तोला काबर गली गली खोजते कथों सियान? ए बता। हाँ? तोला कोई खबर बताइस ना? अई मोला? हाँ? ए दई, अभी ए दे गली डहन तोला खोजे बर जात रहेंव ना। हाँ। तो नाती टूरा बताइस कहाँ जात हस डोकरी दाई, कि तो बबा ल खोजे केहेंव, तभी बताइस, अब ए दे घर में आत हों दई। लेकिन बताइस तो ना। हाँ। अरे भाई, कोई भी बताइस, मान जाना चाहिए। का गली गली चिल्लाना, ये अच्छा लगथे वो गली गली चिल्लात हस ते? अरे भाई, मैं काम से गे रहे हों, हाँ। काम होइस तहन मैं घर आत हों। अरे उंहचे अइसे होटल में मैं चाय पियत रहे हों। अई देवरी में या? देवरी में हों। अई ये तो बनेच के बात हे सियान। अउ होटल में चाय पियत रहे हों ना सियानी। हाँ। तहने मोर पटेल समधी मिल गे वो। वाह, समधी मिल गे से? तो पटेल अई तो वह देवरी में कहाँ झपाल गे रिहिस होही वो? इही तो बात हे यार। हो सकथे वहू काम से गे रिहिस होही, अचानक मुलाकात होइस। दूनों झन बइठ के होटल में चाय पियेन। अउ बोलत रिहिस एक ठन बात ला सियानी। कहत रिहिस सियान? उही लइका मन के बारे में हो। अई लइका मन के बारे में? चंपा के बारे में। अई? समधी बोलत रिहिस, देख समधी, लइका छोटे कुन रिहिस, हमन शादी ला कर डरेन। हाँ। ना भाई, अब लइका आए जाए के लइक हो गे समधी, लइका के बिदा ला कर देते, घर में आतिस, खातिस, कमातिस, राज करतिस, कहत रिहिस चंपा। अई, का केहेव या? मैं केहेंव देख समधी, लइका अपन शादी ल नइ जानत हे। नइ जानत हे दई। अउ लइका अभी तक के कॉलेज करतेच हे। हाँ। ते बिदा के नाम लेके कथस, तो ठीक हे भाई, घर में आ जबे। अई? काबर? सियनहिन भी रही, तीनों झन बइठ लेबो अउ तारीख ला बांध लेबो, केहेंव सियानी। हाँ, बनेच केहे वो, बनेच केहे। मोर घर में आ जबे कहत हे। काबर? दुनिया भर के काम बना जात हे। मैं वहाँ के फलाना काम बनाए बर कइसे करथे? देवरी गे रहेंव, अर्जुंदा गे रहेंव, ओकर काम ला बनाए, ओकर काम ला बनाए कहत हे। अउ घर के काम ला बनाए नइ सकत हे। ते जानत हस ना, पटेल के अउ मोर दोस्ती बचपना से रिहिस। अई? मिही केहेंव, अरे यार पटेल, तोर लड़का होहे, मोर लड़की होहे, अरे दोस्ती ला हम रिश्ते में बदल देबो, त का दोस्ती ला टोर देबो? हाँ, तेहा तो दोस्ती ल धर के घर में बइठे रहा, अउ वो पटेल अपन दोस्ती ला का निभाथे वो? अरे का होइस तेला तो बता। कहा था, बने तो पढ़ाहूँ लिखाहूँ, नौकरी चाकरी में लगाहूँ कि अभी अपन लइका ल काबर भैंसा चराए बर भेजत हे वो है? ये कइसे गोठियाथे यार, मोला समझ में नइ। हाँ, हम बने गोठियाथन, हाँ। सही बात हे वो। सही बात हे, ओकर लइका भैंसा चराथे वो। हमर पढ़े लिखे बेटी बहू भैंसा चरवा, बिदा हम नइ दे। अच्छा। हमर बेटी ल हम बिदा करबो, जे पढ़े लिखे नौकरी चाकरी वाले रही, तेकर संग में हमर बेटी बिदा देबो। हाँ। लेकिन बात एक ठन हे सियान। आई, का बात हे सियान? कल सबेरे जुआर समधी बिल्कुल 8 बजे। हमर घर आहूँ कहाथे। हाँ भाई। जान डरे काबर आहूँ कहाथे तेला। का हो? जनम के कंजूस ताय, दूसरा के खाए बर हे, अपन खवाए बर ओकर आँखी डहर ले पानी निकलथे। देखथे हमर घर ला, देखथे हमर चीज ला। एक झन हमर बेटी हे, ओकर बेटी कोई हमर घर आ जाही, तहन ओकर घर के धन दौलत सब्बो हमर हो जाय कहिके पटेल हा सोचत हे, आहा। ए सियानी। आई? अरे तिही जान रे भाई, मैं तो अभी तक के मोला पता नहीं रही। ए, ओकर बर फिकर मत कर सियान, अगर कोई ए घर में आही ना, ओकर नेवता ला मैं हा करहूँ। ए बता, चंपा कहाँ हे? मोला घर में नहीं दिखत हे लइका हो। नहीं, हमर चंपा बेटी। हाँ, चंपा के बात करत हूँ। अपन महाप्रसाद घर बैठे बर जात हों किसे, अउ बैठे बर गे हे। एक लच बर भड़कथों मैं तोर बर। बैठे लगी। आई तो का हो गे? ते जानत हस ना, मैं जब कभी भी कहीं ले आथों, लइका ल देखथों त मोर मन मारथे। लइका ल बला दो। सही बात हे यार। चल जल्दी जा। जा जल्दी, बेटी, हम लइका आवत नहीं, तेकर ले मैं जाथों बला के लाहूँ यार। हाँ, जल्दी बला के ला। अरे चंपा, आजा बेटी, अरे चंपा। तैयारी हो गिस या? हाँ भैया। अरे, मैं तुही ला बुलाए बर आत रहेंव या। ऐसे का? चल या, घर में मैं इंतजार करत हूँ। जल्दी आ अरे, जा। देखत हस। अरे, क्या बोल रहे तने? जल्दी आ जा बेटे, कोन जन का बैठे हुई कहानी गौतमी मान के। आई बाप रे, खुशी रह बेटी। बाप रे। सुना था चंपा। हाँ। चला जल्दी आ जा बेटे, अभी आथस, कहाँ गिरिस? आई महाप्रसाद ला बुलाए बर गे। यहाँ तो महाप्रसाद घर डहन गे रे। हाँ। ये का होइस बेटी गे रे ते? आई तो घर डहन सब बने बने, बिल्कुल ये दाई, एक दिन तो माखा भर भेज रिस बेटी। बने असन नी लगत महाप्रसाद देखे बाबे किरिसे। ये दे घर के बूता देखे, एको दिन नी गे बेटी, बने हे ना? बने फूलमा। ए सियानिन। काय सियान? अरे लइका मन ला स्कूल जाए के समय हो गे, ते काबर करत हस भाई? जल्दी खाना दे लइका मन ला। चंपा, हाँ। सुनत हस बेटी, तुंहर कॉलेज जाए के बेरा हो गे। अब खाना हा बन गे हवे बेटी, हाँ। तुमन दूनों महाप्रसाद बैठ के खा ले, तुमन सुंदर स्कूल जाओ। ऐ सुनत हस माँ, हाँ। फूलमा बना रिस नाश्ता, फिर दोनों महाप्रसाद खान, फिर जो भी बना हो बना, और टिफिन बना के बैग में जोर दे, हम स्कूल में जाके खा ले। बेटी। ऐ महाप्रसाद। काय? ऐ स्कूल में जाबो, सहेली मन संग खाबो, ज्यादा मजा आही। हाँ, आइए लिया। ले बा। सुनत हस चंपा, ते कॉलेज ले सीधा घर में आबे बेटी। काकरो घर बैठे बर मत भुलाबे, ते जल्दी आ जाबे यार। हाँ, माँ। चंपा। ऐ सुनत हस महाप्रसाद। काय? ऐ पढ़े बर जाथे दीदी मन, ते मन का कथे? का कथे? पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे। हाँ, या। अउ कॉलेज में भारी मजा आथे कथे। चल, हम दोनों भी कॉलेज जाओ। पढ़े के बाद पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे। आई बाबा गिर गया, आई उठाया, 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 आई उठाया, आई सारिया, सारिया। ओहो। ए दाई, अभी तोला कइसे लगत बाबा? अभी नवा हाथ लगिस ते बने रुस रुस, रुस रुस लागत। बेलन के बेलन ढकेल के गिरा ले, अंते तंते गोठियावत। सियान आदमी गिर के कहीं बने उचात हन त कइसे किथे या? देखना तिया। आई ते कहाँ जात हे बाबा? मैं हा पटाए बर जात हूँ, पटाए बर। मोर हाथ धो पीछू च पड़ गे। कइसे करथे महाप्रसाद? कोन जगह या? अई त पटाख कइसे करबे बाबा? अइसे निकालहूँ वो, निकालहूँ। अरे पटाख निकालही, पटा पटाख निकालथे आदमी। अई त निकाल के कइसे करबे बाबा? अइसे लेना देना करहूँ वो, लेना। एक ठन गोठिया अकल नहीं। अई अइसन बुता ल कब ले करत हे बाबा? ए दे, ये खाता खुले तब ले, देख ए दे। हाँ, पासबुक धरे महाप्रसाद बैंक जाथे या पइसा पटाए बर। अइसने बतातिस या? अई एकर उमर होगे 60, अई एकर बुध होगे नास। हाँ? उमर है 60, कोई टोक नहीं सकता। उमर है 60, कोई टोक नहीं सकता। प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम कहते हैं। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, हम पर शक कोई नहीं करते। अई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? अई चल महाप्रसाद, समय होती काली जब। पढ़े के बाद पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। चलो जाओ, घर का देख रहे, अब कहि देहूँ, त ये मन ला रिसा जाही टूरी मन, हैं? छोकरा मन से बात नहीं बनिस, त डोकरा मन लाइन मारना चालू कर दे। अइसने कहि देबे, बेकार लग जाही ओ मन ला। हटा, छोड़। माई पीला घर डहर देखत, माई पीला कहूँ तहू गड़बड़ हे, काबर? हमर घर दुए झन हन। माई पीला कबे त दाई, ददा, काकी, कका, भइया, भौजी, लोग लइका, किलिर कालर, तब माई पीला कबे त फबथे। अउ हमर घर दुए झन, एक झन मैं, एक झन मोर बेटा। माई पीला कबे त गड़बड़ हो जाही, कइसे करबे? जेकर एक झन बेटा होगे, ते ह मोर दुख ल समझ सकथे। काबर? जेकर एक एक झन लइका हे, वो ह अइसे लगथे, लइका ल मोर मारतिस झन, कोई रोवातिस झन, कोई ढकेलतिस झन, कभू कभू त अइसनो लागथे। ए दे परोसी वो बिहाव करत हे अपन बेटा के, भगवान मोरो बेटा ल अब ले बाढ़ जतिस, महूँ बिहाव कर डरतेंव, महूँ बहू ले आतेंव, नाती हो जतिस, आदि आदि इत्यादि। बस उही भोरहा भोर, हेलो, लइका के बिहाव कर परेंव, लइका नान नान रिहिस, लइका मन नान नान रिहिस हे, बेटा के बिहाव कर परेंव। काली ए दे देवरी में समधी ल सपड़ाय रहेंव, मैं केहेंव समधी महाराज ठउका भेंट होगे, मैं अवइयाच रहेंव घर डहन रे भाई, फेर भेंट होगे। त ए दे बिहाव ला लइका मन नी जाने, अउ बिहाव ला हमन जानत हन। अब लइका मन ह जाने सुने के लइका होगे रे भाई, कउनो ल करा लेतेन, तहने अपन घर में कमातिन खातिन राज करतिन, कहिके कहत रहे। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ हे गा, घर में जा गोठियाबे ते अउरे होथे, अउ रस्ता बाट के अउरे होथे। तेकर ले चल ही देथों ना, घर में कनी समधी, दुनों समधी बइठ के अपन गोठिया लेबो। ये कइसन दिन। हाय बाप रे, बड़े घर के झमेला हे अउ एक तरह का। देख ना, झमाझम। ये समधी गड्ढा कोन हो? कोन अच्छी? अरे, मैं हरों समधी महाराज। वाह, जोहार ले समधी, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। एकदम बिहने जात हस समधी। कइसे कर? बइठ भाई, बइठ, हाँ, बइठ, हाँ, बइठ। बइठे, बइठे, बइठे। हाँ, बइठो, बइठो। कइसे करहूँ समधी महाराज? हाँ, हाँ। भाई, एकरे बर तो सजन बनाथे आदमी ही का। हाँ जी। एक दूसरा घर आबो जाबो नहीं। हाँ, हाँ। भाई, एक दूसरा सन बइठबो उठबो नहीं। हाँ, समधी। एक दूसरा सन गोठ बात नहीं करबो। सही बात त हे। कहाँ समधी सजन चलही भाई? हाँ भाई। त ये देख, काली उहाँ देवरी में संघरे रहे। हाँ, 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 होटल में। होटल में चाय पिए हन दोनों झन बइठ के। हाँ भाई। एक भाखा कहे रहे हूँ। का बात ला समधी? उही दे, लइका मन के गोठ नो हे। अच्छा, चंपा नोनी के बारे में बोलत हस? दे, दे, उही, उही। एक ठन बात महूँ बोले रहे हूँ समधी। नहीं, नहीं, बोले रहे, बोले रहे। देख समधी, लइका छोटे कुन रिहिस रे भाई। हाँ, हाँ। लइका अपन शादी ल नहीं जानत हे। नहीं जाने, नहीं जाने। अउ लइका अभी तक के कॉलेज करे ल जातेच हे। हाँ, बने बात हे, बने देख भाई, बिदा के नाम लेके अभी मत आबे घर में, अइसे बोले रहे हूँ समधी। नहीं, बोले रहे, बोले रहे। बोले रहे हो ना? देखो समधी महाराज। का बात हे? लइका मन हा बिहाव ला अपन नहीं जाने। हाँ, नहीं जानत हे भाई। पर बिहाव ला तेह जानत हस। हाँ। बिहाव ला महूँ जानत हों। बिहाव ला ये बइठे ते समाज मन जानत हे। काबर? लइका मन नान नान रहिस हे, पा पा भांवर किंजारिन हे, पा पा के नचवाइन कुदवाइन हे। भाई पंगत में बइठ के एक पतरी भात खाइन हे, त समाज ह कइसे नहीं जानही गा? ए समाज के बात करथस? हाँ, हाँ। ए समाज ला जानत हे कथस? ए समाज से मोला कोई मतलब नहीं हे समधी, कोई मतलब नहीं। अच्छा बोलत हँव। अइसन गोठ फबे नहीं तुमला बड़े आदमी मन ला। नहीं, अच्छा बोलत हँव। देखो समधी महाराज। बोल। भले समाज नानचुन नाम हे ओकर, नानचुन। हाँ, हाँ, हाँ। समाज नाम नानचुन हे, पर ओकर कर्तव्य बहुत बड़े हे। समाज, स माने समझना, म माने मानना, ज माने जानना, ओला कथे समाज। अउ ते समाज ला नहीं जानो कहि दे। हाँ जी, कोई मतलब नहीं हे, फालतू बात मत कर। काय हो? का कइसे गोठियाथस, मैं भीतरी ले सुनत हँव। पटेल समधी त आहे वो। आई पटेल आहे? तब? आई त ये काबर आहे वो? जेवर बर आहे वो, जेवर बर, जेवर बर। आई, जेवर लगथे वो। तुम्हर चरित्र ला देख के चालू करे लगही। भाई समधी सजन घर आदमी काबर जाही गा? हैं? आई त हमर घर मंडल बताइस ते बात तोला नहीं सुनाइस हे? मंडल के कहाँ सुनाही, ओमे टावर ही नहीं रहे, not reachable रथे, not reachable. Tower वाले, बने तो नाक ला ऊंच करके केहे रहे, हो हाँ, केहे रहे ना। हाँ, केहे रहे, केहे रहे। एक झन तो लइका हे मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोर लइका हे महूँ बने पढ़ाहूँ लिखाहूँ, अइसे कहि केहे रहे ना। केहे रहे, केहे रहे। हाँ, केहे रहे, केहे रहे। पटेल हा केहे हे दई, अइसे कहि हमर लइका हमार ले पढ़ातेच हे न पढ़तेच हे। अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नहीं पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अब ये दोपला हमर घर बेटी मांगे ला हे। एला कथे, तुम्हर बेटी ल तुम पढ़ात हो। हाँ। अरे हमरो बेटी ल हम पढ़ात रहेन, ये दे हमर पटेलिन मर गे, अउ तुम नी मरो तेला हम का करबो? अरे तिही नी मर जा रहे। ए दे, एला कथे महिला। महिला में ब्लैक मात्रा ला, महिला। भाई, म मने मर्यादा, ह मने हिम्मत, ल मने लज्जा, ओकर नाम हे महिला। हैं? मंडल ल तरी ढाक खुसेर दे हे, अउ अपन मरखंडा भैंसी बरोबर आप खुरचत हे मोर कर तरी। ओ हमर लइका ए, हम कोन ल देबो, कोन ल देबो, तेला हम हा जानबो, त ते कोन होथस हमर घर बेटी मांगइया? हाँ, वो तुम्हर बेटी हे, हाँ। वो मोर बहू हे, अउ मैं ओकर ससुर हूँ। ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूँ लिखाहूँ केहे रहे, बने नौकरी चाकरी में लगाहूँ केहे रहे, तब हम बर बिहाव करेन। अब तो तोर लइका भैंसा चराए बर जात हे, हमर पढ़े लिखे बेटी हा का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने ल जाही का? काबर नी बिनही? किसान के बेटी हे, किसान के बहू हे, गोबर बिनही, छेना थोपही, अउ खरसी बिनही, सारी काम ला करही। काबर नी करही? हैं? अरे हमर कर गाय गरवा हे, त मोर बेटा गरवा ल चरात हे का? हैं, वो भैया कर गाड़ी हे त रात दिन वो गाड़ी ल चलावत हे। हैं, ये भैया कर माइक हे त ये माइक ला चलावत हे। मोर कर गाय गरवा हे त तेहा चराबे का? तती जान के, तती जान के तोरे ला सुनत हों, का हमर घर में प्रवचन दे ला हस? नहीं, चढ़ोतरी बाहों निकालो चरिहा चरिहा। वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना, हम तोला आज नी देन ना, काली नी देन। समधिन, मैं समधी एक कनी नइ जमे कहत रहिसे, समधिन तो बिल्कुले झर्रा दिस भाई हाथ गोड़ ला। आज काली नी बने किहिस, पंचक लगे होही का? हाँ, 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 एकर से नी बने। समधी कर जावन दे। ए, समधी महाराज। काय जी? अरे अभी समधिन दुनों गोठियावत रहेन। का बात ला? उही दे लइका मन के गोठ लगा। अच्छा, अच्छा। त समधिन मन कथे, आज काली नी बने। बने बोलत हे। त परोन दिन बनही। निकल यार, खल्ला। तमाशा लगा के। जा यहाँ से। बड़ा उटपुटान हे समधी घलो भाई, धकिया के निकाल दिस। हैं? अब बिहाव हो हे त गौना मांगत हो, जानो मानो मैं करजा मांगत हों, तइसे निकल यार घर ले कहि धकिया निकाल दिस। कोई बात नहीं समधी, अरे मोर करा त अइसे हीरा हे, तोर करा नानचुक खीरा नहीं हे, खीरा। रहन दे, रहन दे। हाँ। अब मैं समझेंव, पढ़ई लिखई के मतलब ला आज समझ आइस मोला। मैं का जानों, अंगूठा बहादुर आदमी, मैं पढ़ई के मतलबे नहीं समझ रहे हों। आज ये नानचुक पढ़ई के नाम लेके मोर मुड़ी नीचा हो गे। कोई बात नहीं, जाओं घर डहर, टूरा देखत होही। ले, ये टूरा के दउहा नहीं हे। कतरो बताबे गा, एक कनी लइका कोई जाने सुने के लइक होइस, तहने कतरो बता डार, सियान के कभू नहीं धरे बात ला। हाँ, चाहे वो तोर घर के लइका रहय, चाहे मोर घर के लइका रहय, जब चलही अपन मने के चलही। पता नहीं, रोज के बरसों बेटा देख, समय कुसमय के ध्यान रखे कर, पर ये लइका ना कभू नहीं माने। का वो भर्री खार में लेगे हे गरवा ला, कि का वो डोंगरी डहर लेगे हे, पता नहीं, भगवान जाने एकर कइसे जिनगी होही। ये बसन, ये बसन, अरे हवस का बाबू रे? कते डहर जात हो का, सक रे? कोई कर गरवा बुला देथे, आ, हई। दिखा। मन भोरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर खेती खार झुम झुम, मन भोरा नाचे झुम झुम, किंदर के आबे मोर भोरा रे, किंदर के आबे मोर भोरा रे। काय बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस सियान आदमी होके गा? कस रे बाबू? हाँ। मैं गरवा ढीले जान तो रोज के बरसथों बेटा। समय कुसमय, बेरा कुबेरा ध्यान रखे कर। त का होगे बाबूजी? नहीं, भूख प्यास में लिटलिट लिटलिट जंगल झाड़ी मत रहे कर बेटा। हाँ। बाबू देख, नान नान पिलारी हे, गाय मन हे, नान नान बछरू मन बेरेर बेरेर नरियात रथे बेटा। नरियात रथे बाबूजी। बसंत। हाँ। देख बाबू, ए दे तोर जहुरिया के दे बाबू मन ला देखथों। देखत हस बाबूजी। तोर जहुरिया के दे बेटी मन ला देखथों। देखत हस का? सब अपन अपन पढ़ाई लिखाई पूरा करके कहाँ से कहाँ पहुँच गे बेटा। हाँ बाबूजी। कोई कर्मचारी बन गे, कोई अधिकारी बन गे, कोई बड़े बड़े रोजगार धंधा पानी वाले बन गे। बन गे बाबूजी। पर मैं अड़हा आदमी, हाँ। पढ़ाई के मतलब ला समझ नहीं पाया बेटा। का होगे बाबूजी? अब तो पढ़ाई ला बंद करवा देंव। हाँ। मोला लगथे तेहा पढ़ाई ला बंद करे, तिहाँ ले अउ चालू कर दे का। ते कइसे बात करथस बाबूजी? बेटा। हाँ। बसंत देख, विद्या बिना कदर नहीं हे बाबू इस जीवन में। हाँ। विद्या बिना कदर नहीं हे अउ पढ़े लिखे के कोई उम्र नहीं हे बेटा। सही बात हे बाबूजी। आदमी चाहे तो सारी जीवन पढ़ाई लिखाई कर सकथे। हाँ बाबूजी। आज मतलब ला समझो बेटा। हाँ। देख। हाँ। सुनत हस बाबू। जीवन में चार ठन सुख होना जरूरी हे रे बाबू। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख ये घर के माया। माया। तीसरा सुख पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। जेकर जिंदगी में ये चार ठन सुख होगे बेटा, ओकर घर ह सरग बरोबर हमेशा चमकत रही। ठीक हे बाबूजी, ते मोला पढ़े बर काय बर कथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव त ते का कहे, मैं गरीब आदमी हों रे, आज ते पढ़ाई लिखाई ला छोड़ दे, बइला भैंसा गरवा चरा कहे। आज मैं बइला भैंसा गरवा चरात रहेंव, त ते पढ़े ल जा कथस, ते कहाँ बनही बाबूजी? बस देख बेटा, तोला लगत होही कि मैं आज स्कूल जाहूँ त मोर हंसी उड़ाही कहिके। हाँ बाबूजी। बाबू, ते ओकर चिंता मत कर बेटा, इहाँ ले ते जा पढ़े ल जा। ठीक हे बाबूजी, ते पढ़े बर जाए बर कथस बाबूजी। मैं तो ये गांव के स्कूल से पास हो गे हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बेटा। अब तो मैं रायपुर पढ़े बर ते रायपुर जाबे? हाँ बाबूजी। अरे ते रायपुर नहीं बेटा, तोला जिहाँ तक जाना हे उहाँ तक जा। चाहे तोर बाप के जायदाद बिक जाही, कोई परवाह नहीं बेटा, पर मैं तोर पढ़ाई में पैसा कमी नहीं होन देंव बाबू। हाँ बाबूजी। तोला जिहाँ तक जाना हे उहाँ तक जा। ठीक हे बाबूजी, आज तो मैं रायपुर पढ़े लिखे बर जाहूँ बाबूजी। ना तो मैं आज माँ के ममता नहीं जानेंव बाबूजी, ना तो मैं भाई के दुलार ला नहीं जानेंव, ना तो मोर बहिनी के माया ला नहीं जानेंव बाबूजी। आज मैं रायपुर पढ़े लिखे बर जात हूँ बाबूजी, घर में ते एके झन रबे बाबूजी, त तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? आज से 20 साल पहिली तोर महतारी तोला मोर कोरा में लाके मड़ा दिस, अउ ये दुनिया से विदा ले डरिस बेटा। हाँ बाबूजी। मैं माँ के ममता तो नहीं दे सके हूँ बसंत, हाँ। पर करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। हाँ बाबूजी। अरे ये भुइयां में मैं सुते हूँ, वो खटिया में तोला सुवाएंव बेटा। सुवाएंव बाबूजी। हाँ बाबूजी। माँ गई तो ममता गई, माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। हाँ बाबूजी। ते मोर चिंता मत कर बेटा। हाँ। मत कर मोर चिंता। काबर बाबूजी? मैं अपन उमर जी गे हूँ बसंत। हाँ। मैं अपन उमर जी गे हूँ बेटा। मैं काली के मरइया, मैं आज मर जाहूँ, मोर जीवन के कोई परवाह नहीं बाबू। हाँ बाबूजी। बसंत। हाँ। एक आवाज लगाहूँ बसंत, एक आवाज लगाहूँ, ये गांव के कई झन बसंत मन मोर सेवा में आ जाही बेटा। आ जाही बाबूजी। मोर सेवा में हाजिर हो जाही। हाँ। ते मोर चिंता मत कर बेटा, ते जा स्कूल जा। ले ठीक हे बाबूजी। जिनगी के रस्ता बेटा, खोदरा अउ डिपरा रे। देख सुन के पाँव ला मड़ाबे। देख सुन के पाँव ला मड़ाबे। बसंत। हाँ बाबूजी। देख बाबू, लइका नानचुन रथे, मिडिल अउ प्राइमरी स्कूल में रथे तो दाई ददा के नजर में आगू पीछू झूलत रथे। झूलत रथे। लइका जवान जाने सुने के लइक हो जाथे, higher secondary, high school, college चले जाथे। हाँ बाबूजी। दाई ददा के नजर से दूर हो जाथे। हाँ। स्वयं के जिम्मेदारी समझे लगथे बेटा। हाँ बाबूजी। आज ते मोर नजर से दूर होत हस बसंत, स्वयं के जिम्मेदारी संभाल संभाल के चलबे बेटा। हाँ बाबूजी। ये जिंदगी के रद्दा में इतना पिछल रथे बसंत। कैसे बाबूजी? कहीं एक बार गोड़ पिछल गे तो गोड़ ला संवारत संवारत सारी दिन पहा जथे। पहा जथे। ए मोर बात ला ते जीवन में गठिया लेबे बाबू। हाँ बाबूजी। ते जा। ले, ठीक है बाबूजी। जा। मैं जात हूँ बाबूजी। जा। माटी ला छोड़ के जान जाना, माटी ला छोड़ के जान जाना, माटी ला छोड़ के तैं हा जावत हवस रे बेटा, लहुट के जल्दी। हाँ, हाँ रे लाला, लहुट के जल्दी। इही माटी म रे बेटा, खेले कूदे हस बाबू। माटी के कर्जा चुकाना। हाँ, हाँ रे लाला, माटी के कर्जा चुकाना। ओ, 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 ओ। ए दे, काली ए दे कनी गे रहेंव ते ए दे तहसील डहर नहा गे रहेंव। बाबू ह एक ठन कागज ला धरा दिस, पटेल कथे, तुम्हर गांव तहसीलदार साहब के दौरा हे। काबर? मैं गांव के पटेल हूँ। ए गांव में पटेली करत करत मोला नगदी 20 साल होगे, 20 साल। अब मोर रहते रहते ए गांव में चार झन सरपंच बदल गे, पर ये न्यायप्रिय पटेल अपन जगह में जस के तस खड़े हों। काबर? जे गांव के प्रमुख पटेल हे, जे गांव के प्रमुख कोटवार हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, अउ गांव के बड़े बड़े प्रमुख सियान मन कोई मजबूत रहिगे तो बड़े से बड़े केस जिहां के तिहां माड़ जथे। ये घर के दुआर में नहीं जाए, दुआर के हजार अउ हजार के बाजार में नहीं जाए। समस्या कितना भी बड़े क्यों न हो, जिहां तिहां माड़ जथे। बस सियान मन के मजबूत होना बहुत जरूरी हे। कोतवाल ला बला भेजेंव, कोतवाल ला तो सरपंच घर डहर गे हे किहिस। तेकर ले सरपंच घर डहर चल देथंव, उही डहर अपन जाके बइठ के गोठिया। ए, सरपंच बाबू, हाँ जी। वाह, जयराम पटेल, जयराम, जयराम। जयराम, जयराम, जयराम। कइसे आना होथे पटेल? अरे का हाल बताबे सरपंच। कइसे का? अरे काली एक कन तहसील डहर चल दे रहेंव। हाँ, हाँ। हाँ, त बड़े बाबू बतावत रहिसे। काला? तहसीलदार साहब के दौरा हे हमर गांव में। अच्छा, हमर इहाँ तहसीलदार साहब अवइया हे। हाँ। त का बर ए, का नवारी लिखे बर आथे कि का फसल नुकसान होय हे तेकर, हाँ। लिखे बर ही, का करही, कइसे ते चार झन सियान सकला बर ही। जरूरी भाई। त कोतवाल बला भेजे तुम्हर घर कोती गे हे कि? नहीं, आरिस कोतवाल हे के? आरिस। हाँ, ये तो का हे, हमर साहू जी गड्ढा सट्ठी होथे। हाँ, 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 तो वहू ढंग कन देख रेख करे लगही, अरे कहिके भाई, बला के लेगे ओला। गाँव में अधिक जड़ कार्यक्रम होथे त हाँ, हाँ। सहयोग तो जरूर हे। जरूरी हे। त एक कनी कोतवाल ला बलाए रहिते, त दू चार झन सियान मन ला सकेलतिस त बनतिस। अइसे? ले, हाँ। ले ठीक हे पटेल, मैं कोतवाल ला बला देथंव। ले बला ले। हाँ, चल ठीक। हाँ, देखो, मैं पारत हों तेला देखो। हे, नहीं सुनो। जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही।